भैया का हो आज मन करत नु हाँ कि सब कपड़ा खोल दी काहे नहीं बका नहाई ना हो हाँ मन करत नु हाँ कि आज कपड़ा खोल के वीडियो बनाई तो दर्शक बढ़ियन और फॉलोवर बढ़ियन का मेहरारू हवा हाँ ये तो बात पड़ जाता कि मेहरारू ना है तो मनोज बाबू हाँ पहले के एगो समय रहे हाँ कि गरीब घर के लड़की चाहे मेहरारू हाँ माने सगरों से बेचारी लाचार हो जात रही लोग हाँ कोनो आसरा ना रहत रहे बाप मातारी मर गए चाहे कोनो दिक्कत रहत रहे हाँ तो नर्तकी के काम करत रहे लोग ज्यादा से ज्यादा नाचे के हाँ तो बड़ घर के आदमी बुलावस आ नाच खूब देखस हाँ आज के समय भैया हाँ बड़े बड़े घर के लड़किया मेहरारू हाँ कुछो के कमी नहीं खे हाँ लेकिन वो वीडियो बनावत ताड़ी लोग रील नाच के दिखावत ताड़ी लोग कि हमनी जैसन गरीबो आदमी देख लेता हाँ आ वो से नहीं के होत नो हाँ रील बनावत ताड़ी वीडियो नाचत ताड़ी या कपड़ा खोल के आ खूब भाई फॉलोवर बढ़त ताड़ा हाँ चलो हम भगवान से मनाई हाँ कि अगला जन्म में हमनी के बड़ घर के लड़की बनाई है चाहे मेहरारू हाँ